तो भैया खेसारी लाल के जे भी चाहे वाला बा ओकरा खातिर बहुत ही ब्लास्ट न्यूज है। खेसारी लाल के मार्केट में बहुत ज्यादा बोलबाला बा। अगर खेसारी लाल यादव के भाई चाहत बनू तो पेज के फॉलो लाइक करियो। खेसारी लाल के एगो बहुत ही लाजवाब ब्लास्ट गाना आइल बस कॉल कि लगन स्पेशल गाना जौन गाना के नाम हो राम जाने। हाँ भाई गाना के नाम है टाइटल राम जाने। जौन गाना में फीमेल गायक बड़ी शिल्पी राज, खेसारी लाल यादव आ शिल्पी राज के भाई जोड़ी पूरा बिहार में हिट बा, पूरा देश में हिट बा। खेसारी लाल शिल्पी राज के एकदम गाना बहुत ही ब्लास्ट बा राम जाने, जेकरा में फिट डांसर बड़ी सपना चौहान। खेसारी लाल यादव के साथ पीछे दिन भी सपना चौहान के मस्त गाना आई रहे नींबू खरबूजा भइल भाई 150-200 मिलियन पहुंच गई बा। आई जौन बा खेसारी लाल यादव के गाना राम जाने तहार काम जाने भाई बहुत ही ब्लास्ट बा। काहे ब्लास्ट हम कहत तनी गाइस कि गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप, बाबा अखिलेश जौन गाना लिख के हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के गाना दे दिस तो भाई मार्केट में आग लगा दी। जानते बड़ा लोग खेसारी लाल यादव जौन गाना गा देवेलन तो ट्रेंडिंग में पहुंच जाला। आई गाना के म्यूजिक डायरेक्टर बन विकास यादव, अखिलेश कश्यप भाई सब कोई मिल के खेसारी लाल के ट्रेंडिंग में पहुंचावे के कसम खा ले बा। काहे कि खेसारी लाल के कोनो भी गाना होता तो ट्रेंडिंग में पहुंच जाता। लेकिन हाँ इहो भाई बात बानू कि खेसारी लाल ट्रेंडिंग में तो पहुंचत रहा, लेकिन उनकर गाना पर बहुत कम व्यू रहता। 3 मिलियन व्यू रहता। मान लो ट्रेंडिंग बार ट्रेंडिंग स्टार तो उनकर गाना पे कम से कम 10 मिलियन 20 मिलियन पहुंच जाए चाहिए। लेकिन वैसन बात नहीं कर खेसारी लाल यादव में वो सब छोड़ो। लेकिन खेसारी लाल के जौन गाना बा राम जाने भाई प्यार दुलार दिखा दलो खेसारी लाल यादव के कहाँ